କରିଲାନି କଣ କରିବା ଆଉ କହିବା ଭାଇ ଘର କୂଳରେ ଜନ୍ମ ଆମର ମାଛ ମାରିବା ଆମର ବ୍ୟବସ୍ଥା ହଁ ଭାଇ ଆରେ ହେଉ କି ନ ହେଉ ଗରିବ କ୍ଷେତ୍ରରେ କାହିଁକି ଅବହେଳା କରିବା ନାଇଁ ଭାଇ ଅବହେଳା କରିବାନି এই যে আগুন নদীটি দেখা যাচ্ছে সেইটারে খেয়ে চালো ভাই ঘরକୁ ফেরি भाई मु जानी धनिया मामा छोनिए काली सरो के जोड़ा अरे बनारी मत नदी पार कर दियो अरे पते रे मैं जरूरी काम अछि भयो माउसी एटा कोन घाट नौका पाइयो न कि ए होचे हम माछ धरिबा नौका एठारे हेबोनी तमे जो बाटरे आछो सही बाटरे चली जाओ अरे बनारी नदी अरे पते रे मैं जरूरी काम अछि मत परी ए नदी पार कर दियो अच्छा माउसी तुमको जदि आम नदी आर पारी कर देबु हम लाभ होबो कोन अरे बनारी मत नदी पार कर दियो मु तुमको आशीर्वाद करे छी धन्य धन्य रे परिपूर्ण होइबो भंडारे तुम्हारे भाई धन्य धान्य रे परिपूर्ण होइबो भंडार हमर चाल बुडी पारी कर दो माउसी तुम विपद रे पड़जो ताले शीघ्र आसो हम तुमको पारी कर देबु शीघ्र शीघ्र नब भाई जो हाँ शीघ्र माझी रे भाई भाई ठारू पड़े जीवा चाल से उलोड़ा पुल तले से चाल भाई पड़ेगा हेलो हां चाल भाई भाई मते लागुची बड़ माछ जाऊ से बोलना करता
ଡାକିଦବା କି ଭାଇ ପେଟ ପୁରୀ ଖାଇଦବା ଏ ଭାଇ କେତେ ଦିନ ମାଲିକ ବଢିଆ ଦେଖିଲୁଣି ଘରେ ପରା ମା ଅଛନ୍ତି ମନେ ନାହିଁ ନା ଭାଇ ହଁ କେତେ ବଡ ମାଛ ଦେଖିବୁ ବେଳେ ଦେଖିବା କେତେବେଳେ ମାଛ ଭାଇ ମୁଁ ଭାବିଲି ବଡ ମାଛ ଧରୁଛି ଇଏ ଗୋଟେ ଘଟ ମୁଁ ଚାରିଆ ଘଟ କରି ଜଣା ଘଟଟା ଟିକେ ଦେଖିବା ମୁଁ ଟିକେ ଘଟ କି ଆଉ କି ଘଟ ଭାଇ ଭାଇ ଉଠା ମୁଁ କହୁଛି ଭାଇ କାଦୁଅରେ କିଛି ଜଣା ପଡୁନି ମୁଁ ଟିକେ ଏଠି ମାଜି ଦଉଛି ଆଉ ଭାଇ ଚକଚକ କରୁଛି ସିନ୍ଦୁର ଲାଗିଛି ହଁ ଚାଲ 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 ଶୁଣୁ ଶୁଣୁ ଗୋଟେ କାମ କରି ବାଚା ଫେରେ ମା ଯଦି ମା କୁ ନେଇ ଦେଖିବା ଏଟା କି ଘଟ ମା କୁ ଚାଲ ମା ତମେ ଏଇଠା ଛିଡା ହେଇଛ ମା ଆମେ ଯାଇଥିଲୁ ମାଛ ଧରିବା ପାଇଁ ମାଛ ତ ପାଇଲୁନି ଏ ଗୋଟେ ଘଟ ପାଇଲୁ ଦେଖ ମା ଏଟା କୋଉ ଘଟ ଦେଖ ତ ମା ଦେଖ ତ अरे बापो ये होती मैं बिस्तर घर तुम्हारा घटो ତମେ କିପରି ଜାଣିଲ अरे बापो कल तुम सपने देखी जाको मैं घर की पूजा करिबा ଘରେ ରଖି ପୂଜା କରିବ अरे बापो କିନ୍ତୁ ଆମ ଘରେ ତ କିଛି ନାହିଁ କଣ ଦେଇ ପୂଜା କରିବ अरे बापो मुठाई चारी मुठा और जरा साइती रखी घरे गाय तो हेती बाटे कदली बाजी तुमे जाओ चिट्ठी डालो आंब डालो फुल बेल पत्र घेनी आसीबा मां को पूजा करिबा ଭାଇ ଭାଇ 4 ଦିନ ହେଲା ଉପବାସ ହଁ। ପେଟରେ ମୁଠା ଦାନା ପଡିନି ଭୋକ ହେଲେ ମୁଁ ବେଶୀ ଖାଇବି ଖାଇବୁ ଆଉ କଣ ଅଛି ତୁ ମୋ ସାଥିରେ